When aluminum is heated with nitrogen at 700 degrees centigrade, it gives aluminum nitride. And equation मिलेला aluminum plus nitrogen, aluminum nitride product है. If 67.5 gram of aluminum, your given mass, and 140 gram of nitrogen gas are allowed to react, find out limiting reactant, mass of aluminum nitride produced, and mass of excess reactant. हिन में ॿिनि रिएक्टेंट्स जा मासिस मिलियल आहिनि, एल्यूमिनियम जा ऐं नाइट्रोजन जा. ऐं जंहिंमें ॿई मास मिलियल हुजनि उते ज़रूरु लिमिटिंग रिएक्टेंट फाइंड कबो. हाणे पहिरियां इक्वेशन लिखूं. 2Al प्लस N2 एरो 2Aln. हाणे ॿ रिएक्टेंट मिलियल आहिनि, ॿिन्ही जा मासिस पहिरियां कंपेयर कबा. पहिरियां ॿिन्ही जा मोलर मासिस लिखूं. मोलर मास एल्यूमिनियम जो एटॉमिक मास है 27, तो मोलर मास 27 थी. पर हिते 2 मोल आहे त हिनखे 2 सां मल्टीप्लाई कंदासीं, पोइ इहो अची वेंदो 54 ग्राम. ऐं नाइट्रोजन जो मास आहे 14 पर डबल आहे त 28, हिते लिखंदो 1 × 28, इहो अची वेंदो 28 ग्राम. हाणे जेको गिवन मास आहे एल्यूमिनियम 67.5 ग्राम, 67.5 ग्राम. हिन जो गिवन मास आहे वो 140 ग्राम, 140 ग्राम ऑफ नाइट्रोजन गैस. हाणे ॿिन्ही मासिस खे कंपेयर कयूं त कहिड़ो पहिरियां ख़तमु थींदो. जेको जल्दी ख़तमु थी वञे उहो लिमिटिंग रिएक्टेंट आहे. हाणे गिवन मास जो इस्तेमालु आख़िर में कयूं. पहिरियां मोलर मासिस या स्टोचोमेट्रिक अमाउंट्स जेके मिलियल आहिनि. हाणे 54 ग्राम एल्यूमिनियम रिएक्ट विथ नाइट्रोजन इक्वल टू 28 ग्राम. Therefore 1 gram aluminum will react with nitrogen equal to 28. If 54 अची डिवाइड करे अपॉन 54. Therefore हाणे गिवन मास उन सां हमेशह मल्टीप्लाई कयूं. 67.5 ग्राम एल्यूमिनियम will react with nitrogen equal to 28 upon 54 into 67.5. हिनखे 28 into 67.5 डिवाइड बाय 54 त नाइट्रोजन जो आंसर अची वेंदो पंहिंजो 35 ग्राम. हाणे नाइट्रोजन जेको इस्तेमालु थींदो उहो आहे 35 ग्राम. हाणे लिमिटिंग रिएक्टेंट फाइंड कयूं. पहिरियां ॿिन्ही मां सुञाणूं नाइट्रोजन मिलियल घणो आहे 140 ऐं हिते इस्तेमालु घणो थो थिए 35, यानी बाक़ी 105 ग्राम त एक्सेस आहे. नाइट्रोजन एक्सेस में आहे त एल्यूमिनियम लिमिटिंग रिएक्टेंट थी पवंदो. हिते लिखंदासूं एल्यूमिनियम इज़ द limiting reactant. Aluminum is the limiting reactant. हिकिड़ो आंसर त इहो आहे. हाणे हिन जो सी पार्ट जेकर हिते ई कैलकुलेट करे वठिजे, छो त लिमिटिंग रिएक्टेंट ख़बर पइजी वई एल्यूमिनियम आहे, एक्सेस नाइट्रोजन आहे. त हाणे जेको नाइट्रोजन इस्तेमालु थियो इहो कंज़्यूम थींदो, रिक्वायर्ड आहे. त गिवन मास मां इहो माइनस कयूं त बाक़ी जेको बचे उहो एक्सेस आहे. हाणे जो त इन जो सी पार्ट करे था वठूं, पर मास ऑफ एक्सेस रिएक्टेंट ॾिसूं. हाणे रिक्वायर्ड मास ऑफ नाइट्रोजन इज इक्वल टू 35 ग्राम ऐं गिवन मास ऑफ नाइट्रोजन इज इक्वल टू 140 ग्राम. रिएक्शन में इस्तेमालु थींदो घणो 35 ऐं गिवन आहे 140. त एक्सेस मास ऑफ रिएक्टेंट, एक्सेस मास ऑफ नाइट्रोजन, जो त नाइट्रोजन एक्सेस रिएक्टेंट आहे, ये थी पवंदो 140 माइनस 35 त नाइट्रोजन विल बी इक्वल टू 105 ग्राम. हाणे इहो बचंदो, इहो एक्सेस आहे. हाणे जवाब खे खणी था लिखूं. mass of excess
reactant is equal to 105 gram is the answer. हाँ फाइंड करणो है मास ऑफ एल्यूमिनियम नाइट्राइड प्रोड्यूस्ड। हाँ पहिरियां फर्स्ट स्टेप में पाण इहो करे चुकासूं कि एल्यूमिनियम इज़ द लिमिटिंग रिएक्टेंट। हाँ प्रोडक्ट जो दारो मदार लिमिटिंग रिएक्टेंट ते नाइट्रोजन जो वास्तो ख़त्म। हाँ एल्यूमिनियम की मदद से प्रोडक्ट फाइंड कबो केतिरो ठहंदो। पहिरियां मोलर मास लिखूं इन जो हाँ एल्यूमिनियम जो मोलर मास है 27 इंटू 2 कयूं तो इहो थी पवंदो 54 ग्राम। हाँ हिन खे न लिखिबो। हाँ उहो लिखिबो जेको फाइंड करणो आहे। एल्यूमिनियम नाइट्राइड AlN नाइट्रोजन जो मास आहे 27 प्लस एल्यूमिनियम 27 सॉरी नाइट्रोजन 14 इन खे प्लस कयो तो इहो अची वेंदो 41। इधर लिखंदा 2 इंटू 41 हाँ इहो ठही पवंदो 82 ग्राम। हाँ हिन जो गिवन मास है उहो साॻियो 67.5 सवाल में मिलियल है 67.5 ग्राम। हिन जो मास फाइंड करणो आहे। हाँ हिन जी मदद सां ही मास फाइंड कंदासूं। गिवन वैल्यू जो इस्तेमाल आख़िर में कयूं। पहिरियां हमेशा मोलर मासिस या स्टोचियोमेट्रिक अमाउंट्स जेके इक्वेशन में मिलन था उहे इस्तेमाल कबा। हाँ लिखंदासूं 54 ग्राम एल्यूमिनियम प्रोड्यूस एल्यूमिनियम नाइट्राइड इतने 2 लगाने की ज़रूरत कोन्हे वरी भी ॻाल्हि याद कजो इज इक्वल टू 82 ग्राम 82। therefore 1 gram aluminum will produce aluminum nitride equal to 82 upon 54। हाँ गिवन वैल्यू जो इस्तेमाल कबो 67.5 gram aluminum will produce aluminum nitride equal to 82 divided by 54 multiplied by 67.5। हाँ इनके जेकर सिंप्लीफाई कजे 82 इंटू 67.5 डिवाइडेड बाय 54 इहो आंसर अची थो वञे 102.5 ग्राम। हाँ जवाब के एक दफ़ो ॿीहर लिखूं जीअं मिलियल आहे मास ऑफ एल्यूमिनियम नाइट्राइड प्रोड्यूस्ड हिते लिखूं था मास ऑफ एल्यूमिनियम नाइट्राइड प्रोड्यूस्ड इज इक्वल टू 102.5 ग्राम इहो जवाब आहे।